स्टार्ट में दोस्तों मेरा नाम उमर है। ये मेरी पहली वीडियो होगी। आज की वीडियो जिनसे मैं रिएक्शन के बारे में बनाऊंगा। जैसे कि आप जानते हैं कि यूट्यूब के ऊपर बहुत ज़्यादा रिएक्शन वीडियोज होती हैं, कभी कोई कभी कोई कभी कोई। मगर आज से 2 साल पहले मैं भी रिएक्शन वीडियोज बनाया करता था, तो मेरा चैनल जो है सब वो बैन हो गया, जिसकी वजह से मैंने ये काम शुरू किया। पर आज 2 साल के बाद मैं दोबारा स्टार्ट कर रहा हूँ। और ऐसा क्या होगा मेरी रिएक्शन वीडियो में जो दूसरों की वीडियो में नहीं होता। वेल देखिए, मुझे रिएक्शन वीडियो से कोई मसला नहीं, ठीक है, मैं खुद भी बनाता रहा हूँ। पर जब मैंने ये काम छोड़ा तो मैंने देखा कि लोग जिस तरह की रिएक्शन वीडियो बना रहे हैं वो थोड़ी सी अजीब थी। अजीब से मुराद थी कि वो किसी वीडियो का रिएक्शन कर रहे हैं, और रिएक्शन क्या कर रहे हैं, वो कितनी दुखी है, वो सही कह रहा है, वो ये और वो, बस ये रिएक्शन जो कर रहे हैं। तो ये रिएक्शन लोग नहीं चाहते। लोग चाहते हैं कि आप कोई चीज़ देखो, आप उससे क्या सीख रहे हो और आप आगे क्या बताना चाह रहे हो ये बताएं। पर लोग ये बात नहीं बताते, मेरी समझ नहीं है। तो मैंने सोचा क्यों ना मैं, क्योंकि कोरोना वायरस है तो स्कूल से छुट्टियाँ हैं, मेरी टीचर हूँ, मैं पढ़ाता भी, तो मुझे छुट्टी। मैंने कहा सोचा क्यों ना मैं दोबारा ये काम शुरू करूँ, देखते हैं कि दोबारा फॉलोअर्स होते हैं या नहीं होते, क्या बनता है, चलो करके देखते हैं, ट्राई करते हैं। तो आज की वीडियो जो सी है, पहली मेरी रिएक्शन वीडियो होगी द मीनिंग ऑफ लाइफ, ठीक है, स्ट्रॉन्ग जाती है। और अभी हम वीडियो स्टार्ट करते हैं। और मैं अपनी पूरी कोशिश करूँगा कि मेरा रिएक्शन जो है वो दूसरों के रिएक्शन से डिफरेंट हो। मैं पूरी कोशिश करूँगा कि आप ये बात समझ सकें। चलें वीडियो स्टार्ट करते हैं हम अपनी। हाँ, वीडियो स्टार्ट करने से पहले मैं आपको बता दूँ, ये मेरे भाई लाती भाई नहीं है, मगर मुसलमान है मेरे भाई। इनकी वीडियोज़ मैं तकरीबन 3-4 साल से देख रहा हूँ, और हद है, इनकी इतनी मज़े की वीडियोज़ होती है, मैं आपको क्या बताऊँ। तो अगर आप बहुत ज़्यादा ऐसी वीडियोज़ देखना चाहते हैं तो इनकी चैनल को सब्सक्राइब कीजिएगा और वीडियोज़ बाद में देखिएगा। What are we doing here and where are we gonna go? It's like we just woke up one morning and then it's welcome to the show. Don't ask any questions, just go with the flow. Make as much money as you can and try your best not to get broke. Copy everything you see on the TV, from the hairstyles to the clothes, and don't think too often, just do exactly as you're told. And if you ever get confused, then just turn towards the alcohol. You'll still hear your thoughts, then just turn up the radio as you... ये देखिए, यहाँ पे ये जो भाई बता रहे हैं बात बड़ी सच्ची है। आप जहाँ पे मर्जी जाएं, आप देखेंगे कि इस्लाम के अलावा मैं बात करता हूँ। अगर एक बंदा सैड है, वो म्यूज़िक स्टार्ट कर देगा, वो वीडियोज़ देखेगा, कार्टून देखेगा, एनिमेशन देखेगा, मूवीज़ देखेगा। ये मैं अपने यहाँ पे पाकिस्तान की बात बता रहा हूँ। पर अगर दूसरे मुल्क है तो वहाँ पे भी ऐसा चलता है, तो ज़्यादातर वहाँ पे जैसे अल्कोहल इस्तेमाल होती है। लोग टेंशन से भागने के लिए अल्कोहल इस्तेमाल करते हैं, ठीक है। दूसरी बात, आजकल की जनरेशन जो है, मैं भी उनमें इंक्लूड हूँ, पर मैं देख रहा हूँ कि मेरे आने वाली बाद, हमारे बाद में जो जनरेशन आ रही है वो हमसे भी ज़्यादा इस तरह से मगरूर है कि मैं क्या बताऊँ। वो टीवी में जो चीज़ देखते हैं नेक्स्ट से वही कॉपी करते हैं। अगर किसी ने देखा लड़की ने बड़ा प्यारा मेकअप किया, अम्मी अम्मी मुझे ये मेकअप का सामान चाहिए। अगर किसी ने देखा इस लड़की का ड्रेस बहुत प्यारा है, अम्मी मुझे ये ड्रेस चाहिए। वो ये नहीं देखते घर के हालात कैसे। हम भी ऐसे किया करते थे। मुझे गेमिंग का शौक था, मैंने कंप्यूटर लिया, मैंने ग्राफिक कार्ड लिया, लैपटॉप लिया, हर चीज़ ली। पर जब मैं बड़ा हुआ मुझे ये पता चला ये बात गलत है। मुझे शायद ये एज की वजह से होता है या एक्सपीरियंस की वजह से होता है कि जब हम छोटे होते हैं बड़ी गलतियाँ करते हैं। पर कुछ ऐसे लोग भी हैं जो बड़े होकर भी ये गलतियाँ करते हैं, यानी जो अमीर है, यानी जिनके पास बहुत ज़्यादा पैसा है। जैसे कि भाई ने बात की, हम इस दुनिया में क्यों आए, पैसा कमाने के लिए। पर ये इस्लाम के मुताबिक ऐसा नहीं है। इस्लाम का और मतलब है ज़िंदगी में ज़िंदगी गुजार। ठीक है, आगे देखिए। Learn to live a lifestyle of drugs, sex, and rock and roll. But in all honesty, I just need to know, is there more to the cycle than growing and getting old? Living and dying just to leave behind a happy home and a whole lot of property that somebody else is going to own.
I just really need to know before the casket's closed. ये वो बातें हैं जो बंदा रात को सोने से पहले सोचता है. समटाइम्स ऐसा होता है इंसान रात को सोने लगता है तो नींद नहीं आती, सोचता है मैंने दिन में क्या किया है. कुछ ऐसे लोग होते हैं जो डीपली सोचते हैं, वो कहते हैं मैंने कल क्या किया, परसों क्या किया, मैंने ऐसा क्या किया, मेरा कल बेहतर होगा, मेरा परसों बेहतर होगा, मेरे बच्चों की जिंदगी ऐसी होगी. डिफरेंट सभी के लिए डिफरेंट वे होते हैं. पर ये सोचना चाहिए कि अगर एक चीज़ है इसका मकसद क्या है, किस वजह से उसे पैदा किया गया, किस वजह से बनेगी. एक घड़ी है वो टाइम दिखाती है, उसका मकसद क्या, टाइम दिखाना. मोबाइल है, उसका मकसद था एक जगह से दूसरी जगह पैगाम पहुंचाना. आहिस्ता आहिस्ता उसके इस्तेमाल यूज चेंज होते गए. गेम्स आ गए, वीडियो चैट आ गई, सोशल मीडिया आ गया और डिफरेंट चीज़ें आ गई, यानी यूजेस बढ़ते गए. मगर मेन मकसद क्या था, एक जगह से दूसरी जगह पैगाम पहुंचाना, कम्युनिकेशन था. ये मेन मकसद था. इसी तरह अगर इंसान इस दुनिया में आए तो उनका मकसद क्या है, एक मकसद के लिए उन्हें पैदा किया गया. वो मकसद क्या है, और अगर पैदा किया गया, बनाया गया, तो किसने बनाया और क्यों बनाया. ये क्वेश्चन है जो इंसान को अपने आप से पूछनी चाहिए. जो बंदा ये अपने आप से क्वेश्चन पूछता है वही सर्च करता है, और जो सर्च करता है उसी को हकीकत का पता चलता है. और जो अपने कान बंद कर लेता, आंखें बंद करके गुजर जाता है, अल्लाह ताला कुरान में फरमाता है सो मन बुक ये अंदर बह है. Cause I'm not willing to gamble with my soul, nor am I ready to take any chances. These are just simple life questions, and I'm just searching for some answers. Like, what are we doing here? And what is our purpose? How did we get here? And who made us so perfect? And what happens once we go? Or is this world all really worth it? Questions we don't answer because apparently we don't really have to. There's no purpose to this life and our existence is merely natural. Then in that case, please let me ask you, did you create yourself or was it somebody else who had fashioned you? Cause you're a being that's impeccable, faultless and unparalleled. You're a product of supreme जब मैं छोटा था मेरे घर वाले मुझे बताया करते थे कि अल्लाह इस तरह है, वो इस दुनिया से कहीं भी बाहर है, कोई नहीं देख सकता. तो तभी हमने बुक्स में पढ़ना शुरू किया था कि बिग बैंग थ्योरी के बारे में. और मैं घर में आकर पूछा करता था कि अम्मी अम्मी ये क्या चीज़ है, तो ये क्या है, आप हमें बताते हैं ऐसे ऐसे, टीचर हमें कह रही हैं बिग बैंग थ्योरी है, किताबें हमें कुछ और बताती हैं. तो ये भी कॉन्ट्रडिक्शन थी. मैं समझ नहीं पा रहा था क्या सच है क्या नहीं. तो उन्हीं दिनों में मैं तब तकरीबन 1 क्लास में था, तब मैंने कुरान पाक पढ़ना स्टार्ट किया था, सीखना स्टार्ट किया था. तो आहिस्ता आहिस्ता जब मैं कुरान पढ़ता गया, मैंने सिपारे पढ़ने शुरू किए, तो मुझे थोड़ी सी समझ आने लगी ये क्या चल रहा है, कि हकीकत में कुछ हो रहा है, लोग कुछ और शो कर रहे हैं, जिसको जो बेनिफिट लगता है वो शो कर रहे हैं. बुक्स में वो है जो उनके मुताबिक सही है, साइंस वो शो करती है जो उन्हें अच्छा लगता है. ठीक है, बिग बैंग थ्योरी सच. फिर आगे चलते हैं तो थोड़े दिनों बाद, थोड़े सालों बाद मैंने पढ़ा कि नहीं, वह इंसान जो उनसे है वो मंकीज, आपने भी सुना होगा मंकीज की जो उनसे है वो उनके पूर्वज थे और आगे से इंसान आए. मैं फिर परेशान. पहले हमने पढ़ा अल्लाह ने बनाया, फिर हमने पढ़ा नहीं वही बिग बैंग थ्योरी खुद ब खुद हुई, तीसरा हमने पढ़ा नहीं बंदरों से बना. तो ये कुछ समझ नहीं थी आ रही. कुरान पढ़ा, पढ़ते गए, उसको सीखा, तो फिर इमेजेस थोड़े से ये पीसीस इकट्ठे होने लगे. ज़्यादा पढ़ता गया, इल्म आता गया, डिफरेंट बुक्स पढ़ी, पीसीस इकट्ठे करते गए. तो एक टाइम आया पीसीस को इकट्ठे करने के लिए एक पूरी स्टोरी सामने आई. बिग बैंग थ्योरी हुई, पर किसने किया इसे? क्या कोई था जिसने इसे करवाया? क्या वो इंसान था, हैवान था, जिन था, परी थी, कौन था? वो अल्लाह था. दूसरा वाकया जो लोग समझते थे कि नहीं इंसान जानवरों से बने, ये वो उनके पूर्वज, ये कुरान में भी शायद, ये मैंने बुक में पढ़ा था, कहीं पे जिक्र था कि एक कौम थी जिस पर अल्लाह ताला ने अजाब डाला था, उनको अल्लाह ताला ने बंदरों में कन्वर्ट कर दिया था. हो सकता है साइंस के मुताबिक या किसी ने उस वाक्य के बारे में पढ़ा और किसी ने उससे शो कर दिया. मैं इसके बारे में कुछ नहीं कह सकता क्योंकि मैंने साइंस के रिलेटेड इसमें कुछ नहीं पढ़ा. मैं सिंपल आपको अपना ओपिनियन दे रहा हूँ, हो सकता है मैं गलत हो सकता हूँ. ठीक है, वीडियो देखते हैं. intelligence and I'm merely being rational.
For there isn't a camera on this earth that can come close to the human eye, nor a computer that can compete alongside the human mind. And if the whole world was to come together, we wouldn't be able to create a single fly. So many signs, yet we still deny a science. यहाँ पे एक और बात पता चलेगा, कुरान में भी जिक्र है इस चीज का। लोग थे वो रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से कफ़ार जानते थे, वो पूछा करते थे कि निशानियां कहाँ पे, हम कैसे मान ले वो अल्लाह है, वो ऐसे है, वो अकेला है, कहाँ पे, हमें कैसे पता सच है कि झूठ है। तो कुरान में आयत आई थी कि अल्लाह ताला लोगों से फरमाता है, मैं एग्जैक्ट वर्ड नहीं बता रहा, ठीक है, मुझे पढ़े बहुत ज़्यादा देर हो गया, मैंने हिफज नहीं किया होगा, मैंने तकरीबन आज से 3-4 साल वाली ये बड़ी आयतें पढ़ी थी, उसके बाद मैं दूर रहा हूँ, पर फिर भी मुझे याद है। अल्लाह ताला कुरान मजीद में फरमाता है कि इन लोगों के ये जो साइन मांगती हैं, अपने इर्द गिर्द देखिए, पहाड़ है, पानी है, दरिया है, ये बंजर ज़मीन है, ये सारी निशानियां हैं, ठीक है। जैसे कि भाई ने भी बताई, इतनी निशानियां इंसान अपने जिस्म की तरफ देखे, उसकी आँखें हैं, कोई क्या आँखें बना सकता है, जुबान है, हाथ है, पाँव है, इतना कुछ है। एक दफ़ा हाथ काम करना छोड़ दे, काट के दूसरा लगाना पड़ता है, जो दूसरा लगाना पड़ता है या मेटल का होता है, या एल्यूमिनियम का होता है, या प्लास्टिक का होता है, या वुडन का होता है, पर इंसान दोबारा आदमी नहीं बना सकता। आंखें भी इसी तरह, सुनने का भी यही है मकसद, ठीक है। Tries to justify that all this could come from none, when it's a simple sum. 0 plus 0 plus 0 cannot possibly ever give you 1. ये जो बात मैंने की है, ये साइंस, जो साइंस को मानते हैं, ये उनके लिए भी बात है। 0 plus 0 plus 0 plus 0 never can be 1. ये बात बहुत इंपॉर्टेंट है। अगर कोई सोचता है कि ये सारी दुनिया बगैर किसी के बनाए वजूद में आ गई है, तो यार उसे अल्लाह बचा। मैं नहीं सोच सकता, ऐसा इंसान कैसे ये बात सोच सकता है जब उसके सामने सारी निशानियां, सारा मैप उसके सामने, ठीक है। फॉर एग्जाम्पल गेमर्स हैं, गेम्स खेलते हैं, क्या मुझे बताओ यार, गेम बनाए बगैर गेम आ सकती है? किसी ने बनाई है तो गेम आई है, ये वीडियो है जो अपलोड हुई है तो आई है, ठीक है। ये सारी चीज़ें, लैपटॉप, ये वॉचेस, टाइम देख रहे हो, घड़ी है, किसी ने बनाई है तो पहनी है तुम, मोबाइल है, किसी ने बनाया था इस्तेमाल कर रहे हो, विंडोज़ है, किसी ने बनाई है इस्तेमाल कर रहे हो, हर चीज़ का बनाने वाला होता है, इंसान का भी बनाने वाला है। So from where did all this order come? For everything has its origins, a maker, a creator of its own. I mean, the only reason you're watching this video is because somebody had to press upload. So we can believe in the Big Bang, but I'd rather believe in He who caused it to explode. Allah, the creator of everything, along with every single soul. The ever-living, the master, the only one who is in control. Unlike his creation, beyond our imagination. And no, he's not a man, nor does he have any partners in association. He's on his own. And no, he did not ever leave us alone. यहाँ पे मैं कुरान की एक आयत पढ़ना चाहूँगा। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल हुवल्लाहु अहद, अल्लाहु समद, लम यलिद वलम यूलद, वलम यकुल लहु कुफुवन अहद। जिनको इसका मतलब पता है बेहतर, जिनको नहीं पता वो सर्च करो, सारी चीजें मैं बता दूंगा, तो आपने क्या करना। Just like every manufacturer, he left us with an instruction manual. The Quran and Islam, and I'm sorry to jump to conclusions, but it's the only one possible. The only definition of God is the one and only supreme जो आयत अभी मैंने पढ़ी, ये रहा उसका तर्जुमा। being. It's logical, a book with zero contradictions, with miracles that are both scientific and historical, all revealed over 1400 years ago, like the कुछ लोग मानते हैं कि ये किताब जो उनकी अरब पे नाज़िल हुई, उन्होंने खुद बनाई है, ऐसे और वैसे। तो इसके बारे में भी अल्लाह ताला कुरान मजीद में इरशाद फरमाता है, अगर वो सोचते हैं कि ये इंसान की बनाई हुई है या कि इसमें कोई गलती है, तो ऐसी कोई और चीज़ ला के दिखाएं, ऐसी कोई और आयत सामने ला के दें या बना के दिखाएं। दूसरी बात, रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अनएजुकेटेड थी, मैं अगर गलत हो तो मुझे माफ़ कीजिएगा, वो लिखना पढ़ना नहीं जानते थे। जो कुछ कुरान में लिखा है वो रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर अल्लाह ने नाज़िल किया, और रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उसे पढ़ते गए। जब वो पढ़ते उसी वक्त हिफ़्ज़ होता गया, और वहाँ पे बैठे सहाबा उसे लिखते जाते, ठीक है, वो लिखने वाले थे, और 33 साल तकरीबन लगे
قرآن پاک کو پورا ہوتے، ٹھیک ہے. اور یہ 1400 سال پہلے کی بات ہے، اور قرآن میں وہ چیزیں شامل تھی جو انسانوں کو 19ویں 18ویں 17ویں اور 16ویں صدی میں پتہ لگی. وہ اس انسان کو آج سے 1400 سال پہلے پتہ تھی کیسے کہ اس کے رب نے اس کو یہ ساری چیزیں بتائی تھی. ایک انسان کیسے پیدا ہوتا ہے تب کسی کو نہیں تھا پتہ چلا تو اب کی صدیوں میں پتہ لگا، مگر یہ آج سے 1400 سال پہلے پتہ تھا. چاند زمین گھومتے ہیں سورج کے ارد گرد، یہ بھی ان کو پتا تھا، قرآن میں اس کے بارے میں بھی آیتیں ہیں. ٹھیک ہے. Detailed description of the human embryo. The descriptions of the human embryo in the Quran cannot be based on scientific knowledge in the 7th century. To the mountains as pegs holding firm the earth below, پہاڑ and the کیسے two بنی یہ بھی seas بتایا. that don't mix in a complete separate flow. To the اب میں کچھ دن پہلے ویڈیو دیکھ رہا تھا جس میں وہ ایک شخص تھے، وہ کہہ رہے تھے کہ یہ نہیں ہے قرآن میں نہیں ہے، اللہ معاف کرے، یہ دریا جو سے ہیں ایسے ہی ہیں، یہ سائنٹیفک بات بتا رہے تھے، سچ ان کی بات. پر مجھے خود بتاؤ میرے بھائی، اگر یہ بات سائنٹیفک ابھی پروف کر رہی ہے تو یہ آج سے 1400 سال پہلے ایک بک میں کیسے نازل ہوگی؟ یہ بندے نے، ایک شخص نے کیسے ایک بک میں لکھی ہے؟ ٹھیک ہے، یہ بھی سوچو تھوڑا. planets in orbit, alternating night and day as they stay in flow. The expansion of the universe and the creation of everything from H2O to the stories of the past and the preservation of Pharaoh. پھر قرآن میں اللہ تعالیٰ نے ان لوگوں کا بھی بتایا جنہوں نے اللہ کی نافرمانی کی، اور ان میں فرعون کا بھی ذکر ہے. ٹھیک ہے، فرعون وہ بندہ تھا جس نے اللہ کی نافرمانی کی. اللہ نے اس کو بڑے چانسز دیے. اللہ نے نہ بھی اسے کہا کہ جب یہ مر رہا تھا، اللہ نے تب بھی کہا کہ اگر یہ ابھی توبہ قبول کر لے تو میں اسے معاف کر دوں، پر اس انسان نے ایسا نہیں کیا. اور اس کی مثال آنے والے لوگوں کے لیے مثالی بنا کر قرآن پاک میں شامل کر دی گئی، تاکہ اگر وہ بھی ایسی کوئی کوتاہی کرنے لگے تو انہیں پتا ہو کہ ہم سے پہلے کسی نے کی تھی اور اللہ نے اسے پکڑ لیا تھا. Identifying the lowest point in the land where Persia defeated Rome, the gushing fluid that created man in the glands between the ribs and the backbone, and not a word has changed, it's still the same. So please explain how all this was known over 1400 years ago to a man who couldn't read or write as he would recite whatever the angels spoke. And if you still don't believe, please try to come up with something that's even close. یاد ایک بات بتاؤں، جب آپ کسی سے کوشچن کرتے ہیں وہ آنسر دیتے، اگر اس کا آنسر صحیح ہوتا آپ اس کو کہتے ہیں نہیں ایسے نہیں ایسے، بھائی یہ اگر تم یہ کہہ رہے تو یہ، اگر اس کے پاس صحیح آنسر نہ تو وہ آگے سے کیا کرتا ہے؟ ابیوزنگ اسٹارٹ کر دیتا ہے. انہی بھائی کی ویڈیو پر میں نے بڑے کمنٹس دیکھے تھے، بڑے نیگیٹو کمنٹس. میں ویڈیو ایک دیکھ رہا تھا، وہ قرآن پاک کی آیات تھی، اور ایک ڈبیٹ ویڈیو دیکھا، اس کے نیچے اتنی کسی نے پوری طرح کمنٹس کیے ہوئے تھے کہ اتنا زیادہ مجھے دیکھ کر دکھ ہوا. اور میرا ریئیکشن ویڈیو بنانے کا مقصد ایک وہ بھی ہے کہ ان لوگوں کو بتایا جائے اگر آپ کو کسی چیز کے بارے میں پتہ نہیں تو کمنٹ نہ کرو میرے بھائی. اگر پتہ ہے تو اسے اپنے علم کے ساتھ کمپیئر کرو، پھر دیکھو اگر تمہارا علم بہتر ہے یا جو سیکھا تم نے وہ بہتر ہے. اگر تمہیں لگتا ہے جو سیکھا ہے وہ بہتر ہے تو اسلام کو اپنا لو. اگر لگتا ہے کہ تمہارا اپنا علم بہتر ہے تو پھر بھی بیڈ کمنٹ کرنے کی کوئی ضرورت نہیں. سمپل کمنٹ کرو کہ بھائی مجھے نہیں اچھا لگا، ٹھیک ہے. But you can't, so we took God as a mockery and his messengers as a joke. یہ دیکھیں، سچی بات ہے کہ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم پڑھ لکھ نہیں سکتے تھے، پر اب اس کا مطلب یہ نہیں کہ لوگ اس کو مذاق بنا کے آگے پہنچائیں، مذاق بنائیں یا اسلام کا مذاق بنائیں کہ کیسے ہو سکتا ہے ایسا شخص جو کہ نہ پڑھ سکتا تھا نہ لکھ سکتا ہے، وہ پوری زندگی پورے لوگوں کو گائیڈ کریں یا اس نے یہ کام کیا ہو. یہ بہت بری بات ہے. میرے دوست نے کچھ جوش ہیں، کچھ کرسچین ہیں، ہم اکٹھے رہتے ہیں، ہم نے اب تک کسی ایک کے مذہب کا مذاق نہیں بنایا. میرے دوست کچھ ہندو ہیں، وہ اپنے گاڈس کو مانتے ہیں. سمجھا مجھ سے کوشچن وہ پوچھتی ہیں، میں ان سے نہیں پوچھتا کیونکہ مجھے پتا اللہ کا، مگر وہ مجھ سے لازمی پوچھتے ہیں یار آپ کا اللہ کیا، آپ کے پروفٹ ہیں، یہ کس طرح سے آ رہا ہے. تو میں نے ان کو بتایا قرآن کی یہ والی آیت پڑھو، یہ پڑھو، یہ پڑھو، یہ پڑھو. وہ پڑھتے کہ انہیں اچھا لگا، اور ماشاء اللہ میرے ایک دوست مسلمان بھی ہو گئے. اسی طرح میرے ایک دوست ہیں وہ عیسائی ہیں، ہم اکٹھے رہتے تھے، کھیلتے تھے، اسکول میں بھی ہیں، کالج میں بھی ہیں. ہم اکثر نماز پڑھنے جایا کرتے تھے، وہ میرا باہر ویٹ کیا کرتے تھے مسجد کے، جب تک میں نماز پڑھ کے باہر نہیں تھا آتا وہ باہر ویٹ کرتے تھے. اور
آہستہ آہستہ تقریباً 1.5 سال بعد وہ باہر ویٹ کرنے کی بجائے میرے ساتھ اندر نماز پڑھا کرتے تھے. وہ آہستہ آہستہ میرے ساتھ اندر جا کے نماز پڑھنا شروع. ظہر کی نماز اسکول کے بعد اور عصر کی نماز ہم اکیڈمی کے بعد کٹھے پڑھا کرتے تھے اور پھر ہم گھر چلے جایا کرتے تھے. اور وہ بھی ماشاء اللہ مسلمان ہو. Somebody who can't read or write gonna start a religion. Dismiss the scriptures as legends and tales of the ancient folk as we live life according to our whims, desires, and hopes. Saying this life is the only home we will ever know. We will live then die. کچھ دن پہلے میں ویڈیو دیکھ رہا تھا یوٹیوب کے اوپر. ایک بھائی کو بڑی امیر تھی یوٹیوب سے, انہوں نے بہت زیادہ پیسے کمائے, اچھی خاصی زندگی, جو کچھ میں چاہیے تھا زندگی میں مل گیا تھا, سب کچھ تھا, کسی چیز کی کمی نہیں تھی. پر کیا ہوا, ان کو کینسر ہو گیا. ان کے لیے دعا کیجیے گا, اللہ تعالیٰ ان سے رفتہ کرے. موت ہر چیز سے بری ہے, ٹھیک ہے. نہ وہ پیسہ کام کا, نہ وہ کاریں کام کی, نہ وہ شہرت کام کی, کچھ بھی نہیں کام کر رہا. آپ ان کی ویڈیوز دیکھ سکتے ہیں, میں سرچ کر کے یوٹیوب ڈسکرپشن میں ڈال دوں گا. پر یہ چیزیں کسی کام کی نہیں, دنیاوی چیز کسی کام کی نہیں, نہ پیسہ کسی کا نہیں. اب انہیں اپنی ٹینشن ہے. اور آپ ان کی ویڈیوز میں دیکھ سکتے ہیں, وہ خود بتاتے ہیں کہ جو مجھے دکھ ہے یا جو میرے اب غم ہے, میں اس کو پیسے سے حل نہیں کر سکتا, میں اس کو فیم سے حل نہیں کر سکتا. میں جتنے ڈیزائر سے میں نے پورے کیے, پر اب کوئی فائدہ نہیں ان چیزوں کا. اب مجھے سمجھ آئے. Died and simply turned to bones. Yo, low. Correction. After the grass dies, the rain arrives and it regrows. And Allah promises to do the same thing to your very soul and bring you back from your very fingertips to your toes. یہ بڑی ایک کامن بات ہے کہ جو لوگ ہیں, جو نان بلیورز, وہ مانتے ہیں کہ ہماری ڈیتھ ہوگی, اس کے بعد ہمیں دوبارہ زندہ نہیں کیا جائے. ٹھیک ہے, بس اسٹوری ختم. کچھ مانتے ہیں ہم ہیون میں جائیں, کچھ مانتے ہیں ہم ہیل میں جائیں گے. ٹھیک ہے, ہم کے بڑی ہیں. پر اللہ تعالیٰ قرآن مجید میں ارشاد فرماتا ہے کہ انسان کی ڈیتھ کے بعد اس کو اس کے پاؤں کے چوٹ سے لے کے اس کے بالوں تک دوبارہ زندہ کیا جائے گا, اور پھر اس کا حساب کتاب ہوگا. اور اس کی بھی ایک ویڈیو ہے جو میں ڈسکرپشن میں ڈالوں گا. اس میں وہ لوگوں کو بتاتے ہیں کہ جب وہ رسول پاک صلی اللہ علیہ وسلم سے پوچھتے تھے اس کے بارے میں, تو اللہ تعالیٰ نے ان کو ارشاد فرمایا تھا. اس کے بارے میں ویڈیو کوشش کروں گا کہ ڈسکرپشن میں ڈال دوں. As the all-seeing supreme being watches us so close, and we are surely being tested in our wealth, our health, and our self, and everything that we've been blessed with. So believe, for we will surely be resurrected and be brought. یہ جو چیزیں بھائی اس ٹائم بتا رہے ہیں, یہ شاید نان بلیورس کے لیے بڑی ریئر ہوں, ٹھیک ہے, بڑی کیا لیں کہ ان کامن چیزیں. پر یہ ہمارے مسلمس کے لیے, اسپیشلی جو پاکستان میں ہی ایسی ہے, ہمارے لیے بڑی کامن رہی ہے. ہم نے فرسٹ گریڈ سے لے کے 12th گریڈ تک یہ چیزیں پڑھ رہے ہیں, بار بار پڑھ رہے ہیں, ان کی اپ گریڈیڈ ورژن پڑھ رہے ہیں, پر سارا کچھ وہی ہے, بار بار پڑھ رہے ہیں. اللہ کے ارشاد پڑھ رہے ہیں, رسول پاک صلی اللہ علیہ وسلم کے ارشاد پڑھ رہے ہیں, یہ ساری چیزیں ہم پڑھ رہے ہیں. ہمارے لیے یہ بڑی کامن چیزیں ہیں, ٹھیک ہے. یہ آپ کے لیے ریئر ہے, پر ہمارے لیے نہیں ہے. کیوں؟ ہم پڑھتے رہے ہیں, ہمیں بتایا گیا, ہم کیوریس تھے, ہم نے اسٹڈی کی, قرآن پڑھا, اس میں اور پڑھا, پڑھتے گئے اور بکس پڑھی, ویڈیوز دیکھیں اور پڑھتے گئے. میرے ایک دوست ہیں, انہوں نے مجھے بتایا ان بھائی کی ویڈیو کا, کیونکہ میں مسلمان ہوں, میں کیوریس تھا. میں نے کہا پتہ نہیں ایسا کیا ان کی ویڈیو میں جو اتنا میرا دوست مجھے بتا رہا ہے. میں نے کہا دیکھتے ہیں. میں یہ ویڈیو ابھی یہ ریئیکشن بنانے سے پہلے 100 مرتبہ سے زیادہ دیکھ چکا ہوں. میں نے جس اکیڈمی میں, جس انسٹیٹیوشن میں پڑھاتا ہوں, وہاں بھی میں نے یہ ویڈیو دکھائی تھی سبھی کو. Brought back to our Lord and account for every single deed as He hands us our books and orders us to read. From the bad to the good and everything in between. You yourself are sufficient for your own accountability, so don't be mad at me. You are the one who thought He wouldn't come back to me. I gave you a whole life long to search after me. یار میں کسی کو کرٹیسائز نہیں کرتا, کسی کو فورس نہیں کرتا, پر مجھے سمجھ نہیں آتی جب سارے سائن آپ کے ساتھ ہیں تو پھر بھی ایک بندہ کیسے غلطی کرے. جیسے کہ آیت آپ کو بھائی نے دکھائی, انسان سوتا نہ بننے کے بعد زندہ نہیں ہوگا, پر اللہ نے قرآن میں لکھا ہوا ہے, آپ سے 1400 سال پہلے نازل کیا گیا جو کلام, اس پہ لکھا ہے
کہ مرنے کے بعد تمہیں دوبارہ زندہ کیا جاؤں گا. یہ جو لوگ سوچتے تھے کہ ہمیں دوبارہ زندہ نہیں کیا جائے گا, یہ تم لوگوں کی غلطی تھی, میری نہیں. اللہ غلطی نہیں کر سکتا, اللہ سب جاننے والا ہے, وہ خالق ہے, وہ مالک ہے, وہ قادر ہے. ٹھیک ہے, سارے سائنس ہے آپ کے پاس ٹائم ہے. کچھ لوگ 100 سال کے ہیں, کچھ 80 سال کے ہیں, کچھ بیمار ہیں, کچھ کینسر میں مبتلا ہیں, کئیوں کی زندگی ختم ہونے والی ہے. میرا بھائی آپ کے پاس ٹائم ہے ابھی بھی. اگر مرتے دم بھی توبہ کر لو تو اللہ تعالیٰ معاف کرنے والا ہے. وہ 80 ماؤں سے زیادہ پیار کرتا ہے. ٹھیک ہے, But you were busy in all that which was temporary, so read. And glad tidings to all those who believed. And if you disbelieve, read. ہمارے معاشرے کے ساتھ اور یہ ابھی کے وقت کے ساتھ سب سے برا مسئلہ یہ ہے کہ یہ کچھ پڑھے بغیر بات کر سکتے ہیں. اگر تو مسئلہ اسلام کے بارے میں یار تو پڑھو, قرآن ہے, یہ مولوی ہیں, اتنے بڑے اسکالرز ہیں, یہ بھائی ہیں, ان کی ویڈیوز میں کمنٹ کرو, ان سے پوچھو, میسیجز کرو, یہ بتاتے ہیں, کرو, یہ سارا کچھ بتاتے ہیں. ٹھیک ہے, اور میری بات یاد رکھیے گا, آئی ایم اے مسلم, میں ایک مسلمان ہوں, میرا مذہب اسلام ہے. اگر میں کوئی غلطی کرتا ہوں میری غلطی, نہ کہ میرے مذہب کی غلطی. یہ بات یاد رکھیے گا. اگر کوئی کرسچن میرے ساتھ ہے, اگر وہ غلطی کرتا ہے اس کی غلطی ہے, اس کے مذہب کی غلطی نہیں. اس کا مذہب اسے نہیں کہتا یہ کرو, وہ کر لو. ٹھیک ہے, تو اس طرح میں نے بڑے مسلمان دیکھے ہیں جو مسلمانوں پر غلط کام کرتے ہیں. تو اس کا مطلب یہ نہیں کہ اسلام برا ہو گیا, اسلام انہیں غلط چیزیں بتاتا ہے, وہ برے ہیں, ان کو برا کو. اگر ایک جنگل ہے اس میں درخت برا ہے تو اس درخت کو برا کرو, کہو, پورے جنگل کو برا نہیں کہنا. ٹھیک ہے, And don't let that day be the first day you find out what your life really means. Read. یہ بڑی بات انہوں نے مزے کی ہے. سوچو اگر تم نے پوری زندگی اسلام کو نہیں فالو کیا, تم اپنی ہی ڈیزائر میں رہے, سارا کچھ خود کیا, کچھ بھی نہیں اللہ کو فالو کیا, سبمیشن نہیں کی, اللہ کو سبمٹ نہیں کی اپنی ول کو, اور ڈیتھ ہو جاتی ہے. اور ایک دن آتا ہے کہ جب تمہیں دوبارہ ریزرکٹ کرتا ہے, تمہیں دوبارہ زندہ کرتا ہے, تو کیا منہ سے دکھاؤ گے, مجھے بتاؤ. کیا کہو گے کہ مجھے کسی نے انوائٹ نہیں کیا, مجھے کسی نے بتایا نہیں, ایسے نہیں ہے, ویسے نہیں ہے. یہ ویڈیو جس نے بنائی وہ بھی آپ کو بتا رہا ہے, آپ کو انوائٹ کر رہا ہے. میں جو ریئیکشن ویڈیو بنا رہا ہوں وہ بھی انوائٹ کر رہا ہے. اس کے علاوہ ہزاروں لوگوں نے اس کی ریئیکشن ویڈیو بنائی, انہوں نے بھی انوائٹ کیا. شاید کیا ہے کہ نہیں. میرا اور ان کا ڈفرینس یہی ہے کہ وہ ویڈیو دیکھتے کہتے ہیں وہ سیڈ, یہ وہ, داڑھی بڑی پیاری ہے, کچھ ہیں ایسے, ٹھیک ہے, پر بتاتے کچھ نہیں. ریئیکشن ویڈیو کا مطلب ہوتا ہے کہ دیکھو, جو سیکھ رہے ہو اس کو آگے بتاؤ. ٹھیک ہے, یہ مسئلہ ہماری ریئیکشن ویڈیوز کے ساتھ میں بات نہیں کرتا. اسی طرح میرے ایک دوست نہیں کہہ سکتا, بھائی ہیں, ذاتی نہیں, مسلمان ہونے والی, داؤد کی, وہ ایسی ویڈیوز بنایا کرتے تھے. ریئیکشن ویڈیو تو نہیں کہہ سکتا, ویلاگ بنایا کرتے تھے. وہ اسلام کے بارے میں اسٹڈی کر رہے تھے, ڈفرینٹ چیزیں. ٹھیک ہے, اور 2-2.5 سال بعد وہ خود مسلمان ہو گئے. اب وہ ترکی میں ہوتے ہیں, کورٹر چھوڑ گئے ہیں, وہ ترکی میں ہوتے ہیں آج کل, اور وہ مسلمان. یہ ویڈیوز دیکھا کرو. جو بندہ پڑھے گا نہیں وہ کبھی بھی کچھ نہیں کر سکتا. اگر کان بند کر لو یا آنکھیں بند کر کے گزر جاؤ گے, سمن بکمن, سب سے بدترین جانور وہ ہیں جو اندھے اور بہرے. ٹھیک ہے, اندر بہرے وہ نہیں کہ جو سچی میں نہیں دیکھ سکتے یا سن نہیں سکتے, وہ جو سننے اور دیکھنے کے باوجود بھی ایسا کرتے ہیں. تو دوستو, آج کی ویڈیو 6 ختم ہوتی ہے. انشاءاللہ نیکسٹ ویڈیو میں آپ کو ملیں گے. ٹھیک ہے, خدا حافظ.